श्याम माखन चुराते चुराते। अच्छा, एक बात बता, हरदी के जतका रहइया मन, चोट्टा ल तुंहर घर बलाथव, जे चोट्टा रथे तेला तुंहर घर बलाथव, कुर्सी में बइठारथव, बलाथव, बलाथव चोट्टा ला। लेकिन एक ऐसा चोर जिसको सब बुलाते हैं, मेरे घर आना। वो चोर कौन है? माखन चोर। श्याम माखन चुराते चुराते, श्याम माखन चुराते चुराते। काला चोराथे? अब तो दिल भी चुराने लगे। माखन चुराते चुराते, श्याम माखन चुराते चुराते, अब तो दिल भी चुराने लगे हैं, अब तो दिल भी चुराने लगे हैं। वो बहाना बनाते बनाते, वो बहाना बनाते बनाते, अब दीवाना बनाने लगे, अब दीवाना बनाने लगे। वो बहाना बनाते बनाते, वो बहाना बनाते बनाते, अब दीवाना बनाने लगे हैं, अब दीवाना बनाने लगे हैं। जय हो। देवकी के गर्भ से वो जाए, माँ यशोदा के लाल कहाए। देवकी के गर्भ से वो जाए, माँ यशोदा के लाल कहाए। देवकी के गर्भ से वो जाए, माँ यशोदा के लाल कहाए। देवकी के गर्भ से वो जाए, माँ यशोदा के लाल कहाए। ओ माँ यशोदा के लाल कहाए। माँ यशोदा के लाल कहाए। ग्वाल बालों के संग में कन्हैया, ग्वाल बालों के संग में कन्हैया, अब तो गौआ चराने लगे, अब तो गौआ चराने लगे। श्याम माखन चुराते चुराते, श्याम माखन चुराते चुराते, अब तो दिल भी चुराने लगे हैं, अब तो दिल भी चुराने लगे हैं। वो बहाना बनाते बनाते, वो बहाना बनाते बनाते, अब दीवाना बनाने लगे, अब दीवाना बनाने लगे। वो बहाना बनाते बनाते, वो बहाना बनाते बनाते, अब दीवाना बनाने लगे हैं, अब दीवाना बनाने लगे हैं। ओ, अब दीवाना बनाने लगे हैं, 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 अब दीवाना बनाने लगे। बोल सियावर रामचंद्र की जय। 1 मिनट। जय हो। दखल देना चाहत गा। बिल्कुल, बिल्कुल। अभी का हे, कका मन के राज चलत हे। हाँ। गजबई के कका मोला जहूँ कहत हे, एक सम्मान बर। बिल्कुल, 2 मिनट। ओती भूपेश कका के चलत हे। हाँ। एती गजपति कका के। हाँ, कका। जोरदार सम्मान के साथ में विदाई। जहूँ कथे, व्यस्त कार्यक्रम हे, किसी बिल्कुल, बिल्कुल, अभी सब व्यस्त हे। आओ, एकर विदाई सम्मान के लिए हमर डिस्टर्ब होगे कहात, पब्लिक मन बोर होत हे, मैं समझत हूँ मैं, हाँ। नहीं, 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 लेकिन नहीं, नहीं। हमर टीकम सरन महाराज जी, हाँ, हाँ। आत्मीय संबंध हमर बने हे। बिल्कुल। जब भी बुलाथन आथे, बैठ, बैठ न गा। ये आजे आहे गा, आजे। हाँ। हो। हमर प्रेम दुलार मया के सेती आहे गा। हाँ, हाँ। वहाती के रहिसे, झलप दा। कइसे का? जोरदार सम्मान हमर अध्यक्ष महोदय जी होत हे। आराम करूँ कथे, जादा देर नहीं रह सके। हाँ, हाँ। सांस लेना है, ताली बजाओ। अइसे वाला चलथे नहीं का? उसने वाला है। भाई, अभी रिटायरमेंट हो गए हैं। बहुत सेवा दीस हमर श्रीमान गजपति राम साहू जी, कवि उद्घोषक, बहुत सम्मान मिले हे। जोरदार ताली बजाओ। हमर बीच में अतिक्रमण करे हन और हमर टीकम सरन जी, एकर बाद बड़े जान, एकर सम्मान पत्र भी देना हे गा। हाव, हाव। चल, खींचो गा। जोरदार ताली बजाओ। श्रीमान गजपति राम साहू जी, कुड़ेवा गांव के रहने वाला, बालोद जिला के। मैं कका ल फोन करथों ना, तो आ जाथे, लेकिन व्यस्त रहिस ना, ओकर बाद आज आए हे। मैं बहुत सम्मान, आत्मीय सम्मान हे एकर सेती। अउ ज्यादा देर नहीं रहेगा, कइसे करबे, उम्र के तकाजा हे। हाँ, चलो, जोरदार ताली बजाओ। और ये मानस गान चलत हे, हमर सम्मानी जय गुरुदेव संकीर्तन मानस परिवार हरदी छुरा के टीकम सरन जी का जोरदार ताली बजाओ। आओ, जय श्री राम। बोलो शंकर भगवान की जय हो। पावन सुंदर गांव हरदी। हाँ, हमर छुरा हरदी, अउ तुहर श्याम नगर हरदी, दोनों हरदी के मन बैठे हैं। हाँ, त रंग रंग ही नहीं, हरदी रंग। बोलो दुर्गा मैया की जय हो। बड़े सौभाग्य की बात, आज आप मन के गांव हरदी पावन धर्म मंच में विराजमान परम श्रद्धालु भगवान के भक्तजन, भक्तिमती मंगलमयी माताएं, बहनों, नौजवान साथियों, भगवान रूप छोटे छोटे बालको, वाह, ते कार जमाथस रे अभी ले। आगुच में बैठे हस, पानी पी ले बेटी। ताली बजा के चलो, दू घाव भजन करो, है ना? राम के नाम लगाना है और ताली ला, ताली ला। वो दहान ले आवाज नहीं आती। ताली ला ले तो। सीताराम सीताराम गाइए गाइए। मिटकाइए नहीं कहा था, गाइए कहा था। सीताराम सीताराम गाइए गाइए। हे सीताराम सीताराम गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। एक ठन अउ। गावत गावत ना थोड़ा थोड़ा झूलिए, मचलिए और भजन का मस्ती लीजिए। बैठे छस ते पत्थर सही नहीं। थोड़ा मस्ती कर, चार दिन के जिंदगी भजन में। सीताराम सीताराम गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। थकना नहीं है। कतको झन ला धुरिया ल देखा तो मोला पता चल गे, खुसुर फुसुर वाला चलत हे। इतना जोर से एक्टिंग चलत हे, अब अपने कहा था, अपने नहीं सुना था। आवाज, पावर दिखाओ। सीताराम सीताराम गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। रा, रा, रा। ताली कहाँ है? ताली कहाँ है? खाल्हे डहन बजाय बर हे। सब झन के ताली खाल्हे डहन। ताली ऊपर होना चाहिए नहीं, ऊपर बजना चाहिए नहीं। एको झन के ताली ऊपर में नइ दिखत हवे। चने वही चबाते हैं जिनके दांत होते हैं, चने वही चबाते हैं जिनके, बोभला ल देबे त मर नइ जाही। चरबट्टी बने हे आज। अरे चने वही चबाते हैं जिनके दांत होते हैं, और सत्संग में ताली वही बजा सकते हैं जिनके पास दोनों हवे। हवे त कहाँ हे? उठा, अब बजा। दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। वाह, वाह, वाह। दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। नहीं ते ऊपर वाला दिही गारी, नहीं ते ऊपर वाला दिही गारी गा। वाह, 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 वाह। हाँ, हाँ, हाँ। दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। ओ, दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। दे ताली भैया, दे ताली दीदी, दे ताली। बोलो सियापति रामचंद्र की जय हो। जय करे के बेर बराबर ये हाथ उठाना चाहिए। सब झन ला, मैं कहूँ ये हो, तुमन कहू काय हो? ए हो। वाह, खदर मसर मत करो न हो। सब झन एक साथ, ए हो। भोले बाबा की जय हो। ए हो। गांव के शीतला माता की जय हो। ए हो। अपन अपन दई ददा की जय हो। ए हो। अपन अपन घर वाला की जय हो। कैसे साट साट खा लो? हैं? कथा अनंत है, राम हरि अनंत, हरि अनंत, हरि कथा है अनंत, कथा है हरि अनंत, हरि अनंत, हरि कथा है अनंत, कथा है। कहहि सुनहि, कहहि सुनहि, कहहि सुनहि, कहहि सुनहि, बहुविधि सब संता। जय हो। जतन करो, जतन करो, जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। हरि के भजन बिना, प्रभु भजन बिना। हरि के भजन बिना, प्रभु के भजन बिना। हरि के भजन बिना, ए काया का काम के, ए काया का काम। जतन करो, जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। बोलो शंकर भगवान की जय हो। तुंहर गांव का होथे? का होथे? काय रामायण? रामायण काय? त छत्तीसगढ़ी में झोर हे। काय? रसा ल का कथे? त ये रसा हे। अउ छत्तीसगढ़ी में काय? झोर। का के? हाँ, का के रस हे कहाते त बच्चे पाते थे। चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण, ये सब ला निचोड़े गए हे, त का निकले हे? रामायण। अब एकर निचोइया कोन हे? कइसे मिथुन चक्रवर्ती हरे? बोलो दुर्गा मैया की जय हो। रामायण ला लाने वाला धरती में कोन, कहां से प्रकट होहे? तो देवाधिदेव, देवों के देव। त हाथ कहां हे? मैं का कहे हंव? देवों के देव हर हर। शंकर जी के रचना हे। का? रमायण रचि महेश निज मानस राखा। तुलसी जी बाद में बइसे ला प्रसादी के रूप, तब हमर तक अमर हे। हृदय से निकले हे भगवान शंकर के का? रामायण। बोलो शंकर भगवान की जय हो। उही रचनाकार हे, उही निर्माता हे, अउ उही निर्देशक हे। अब ओकरे कृपा से आज दुनिया में रामायण हम तक पहुंचे। बोलो शंकर भगवान की जय हो। सबसे निराला हे नहीं भोलेनाथ? अबे कोई देवता सन मैचिंग खाथे, ओकर कोई चीज हे? पहनई से लेकर, खवई से लेकर, सुतई से लेकर, बैठई से लेकर, कोई चीज कोई देवता सन मैचिंग नहीं कर। सारे जगत से निराले शिव शंकर भोले भाले। हाँ, शंकर भगवान ओकरे सेती ये तीन लोक 14 भुवन में सबसे पावरफुल हे। अउ कोई देवता के नाम के साथ महा लगे हे का? महा लगे हे? एके ठन देवता महा लगे हे, देवों के देव। अउ कोई देवता में लगे हे? नहीं। महा मतलब सबले बड़े। त जइसे ओला महा के पदवी दे हे, त वइसने ओकर हे पावर। कोई देवता कर नहीं हे ओकर अतका पावर। अउ सब देवता ल सरल हे, सरल हे नहीं, सीधा हे नहीं, सीधा सरल। हाँ, ओकरे सेती ओकर नाम पड़े हे का? भोला। का नाम पड़े हे? कोन ला कथे भोला? सोझा ला। कोन ला कथे भोला? सोझा ला। जे सीधा साधा रथे ना, तेला कथे। गीता घर के दमांद निचट भोला भाला हे दीदी। सोझा। त वो जतका सीधा हे, ततका खतरनाक तक। ओकर दू ठन नाम निराला हे, एक नाम भोला अउ दूसरा नाम बम। दूसरा नाम, त बम ह खतरा हे नहीं। त शंकर जी भोला तक हे, अउ घुसियाही त बम, दुनिया ला परलय कर दे। बोलो शंकर भगवान की जय हो। लेकिन उकर घर में सुनता हे, सुनता हे नहीं। भोले बाबा घर वो, तोर घर तो एक पेट ले जनम ले हे ते सुनता नहीं, लेकिन शंकर भगवान घर अलग अलग आ हे तहू मा सुनता हे। माता के सवारी का हे? माता पार्वती कामे बइठे? बघवा। अब भोले बाबा कामे बइठे? बइला। दाई चढ़थे बघवा, अउ ददा बइठे बइला। तुंहर गांव डहन एके संघरा चरत देखे? बइला अउ बघवा ल देखे? हमरो गांव डहन नहीं हे। लेकिन शंकर भगवान घर हे, शेर और बैल एक साथ, एके संघरा रथे नहीं। अच्छे बता, तुंहर घर घर बनाए हस, त गाड़ी मोटर खड़े करे के जगह बने हे नहीं? सबके गाड़ी मोटर परिवार के एके जगह खड़े होथे नहीं, एके तीर में रथे धुन अलग-अलग रथे? नोनी के स्कूटी उच्च कर, बाबा के साइकिल उच्च कर, पापा के होंडा, एके जगह रथे। त उंकरो घर एके ठन पार्किंग रही, शंकर जी घर। ओती ले बघवा वाली आय, बघवा ले उतरे भीतरी डहन जाय, पार्किंग में बघवा खड़ा। थोड़ा देर में बइला वाला, ओकर बगल में बइला ल खड़े करके भीतरी डहन। शेर और बैल एक साथ। उच्च। बघवा देखे बइला, हाँ नहीं करे। थोड़ा देर में पूछे बघवा, कइसे अब्बड़ देरी में आय भई? गे रहे होते ती नाश्ता वास्ता मिलिस का? व्यवस्था रहिस? त बइला साफ कहे बघवा, जंगल में कहाँ के मिक्सचर भाई, कहाँ के पार्ले बिस्कुट? गे हन वरदान देके आप सुनता देख, शेर और बैल एक साथ। गणेश के सवारी काय? काय? अउ शंकर के टोटम का हे? हक निसा हे। ये हक नी सहे। कोन ला? मुसवा ला। उचकर मुसवा रहा। अइसे करे। सांप। मुसवा कथे, कइसे करथस? कइसे करथस ते? सांप ला गुरो रे मुसवा, कइसे करथस ते? त सांप ह मुसवा ल कहा, देखत भर तो हंव भइया, कहीं थोड़ी न करत हों का। मतलब सुनता काला कथे? शिव घर ला देख, अउ शिव के घर ला देख लेबे अउ समझ लेबे, त तोर घर में भी सुनता आ जाही। उंकर घर सुनता काबर हे? उंकर घर रामायण हे, तेकर सेती उंकर घर सुनता हे। यदि तोर घर रामायण हे, त तोरो घर सुख शांति, तोला प्रयास करे के जरूरत नहीं, अपने आप झपही। तोर घर में सुनता अपने आप आ जाही, यदि तोर घर रामायण हे। त कतको झन सोचत हो, हमर घर तो पठेरा म रामायण हे, हमर घर तो हावे, लेकिन हमर घर बड़ झगरा होथे। तोर घर रामायण माढ़े हे, तभो तोर घर झगरा माते। काबर? तोर जीवन में रामायण नहीं हे। अब का पठेरा माढ़े से कोई मतलब? पठेरा मढ़ाए के नहीं होय ये रामायण, जीवन में उतारे के। एकर नाम का हे? रामचरित मानस। ये चरित्र ला तोर जीवन में उतार। अब का पठेरा मढ़ा के सुबह शाम कुहरा मत दे। बोलो शंकर भगवान की जय हो। ये राम कथा जीवन में चरितार्थ करे के कथा हे। हाँ? तो ताली बजा के एक भजन के आनंद लो, ओकर बाद सुंदर भगवान भक्त वत्सल के रामायण के प्रसंग कथा सुनो। बोलो राजा रामचंद्र की जय हो। राधे राधे रटो चल आएंगे बिहारी। कतका बेर होय बइठे हमन ला? मुश्किल से 20 मिनट। अउ ताली ह नहीं, अपने अपन। त ते अभी बाँचे ते पाँच ला कइसे कर? आय, बइठारे होते। चुस्त रहा, बोलो दुर्गा मैया की जय हो। राधे राधे रटो चल आएंगे बिहारी। राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। आएंगे बिहारी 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 चले आएंगे बिहारी। तोर कैमरा ले दहन किंजार दे, लइका मन नाचत हे, नाचो बेटी। राधे राधे रटो चल आएंगे बिहारी। राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। बोलो बांके बिहारी लाल की जय हो। अब बइठ जाव बेटी, हे। बिकट कागज ला चीर डारे हव का रे, कुट्टी कुट्टी कर डारे कागज। हाँ। चलो अयोध्या के कहानी सुनो। अयोध्या काकर गाँव हे? भगवान राम के। त अयोध्या में राज करत रहिस राजा अज। अयोध्या में राज करत रहिस राजा अज, अउ ओकर घरवाली के नाम इंदुमती। अयोध्या के राजा पहिली कोन रहिस? अज राजा। अउ ओकर सुवारी के नाम इंदुमती। वाह, अब नाचे ल केहेंव त फेर चांटे सही मत करो। बोलो दुर्गा मैया की जय हो। चुप रहो बेटी, कथा ल सुनथे त बड़े बड़े चंदन लगाए हो। अयोध्या में राज करत हे राजा अज, अउ ओकर बाई के नाम इंदुमती। उंकर बिहाव कतका दिन हो गे? कतका? 5 साल बीत गे, 10 साल बीत गे, 15 साल बीत गे, 25 साल बीत गे, 30 साल, 30। नहीं एको झन नोनी, नहीं एको झन। बइठे होही बेटी, कोनो करा। बोलो दुर्गा मैया की जय हो। ना नोनी हे ना बाबू, त जेकर बाल बच्चा नी रहय तेला दुखी होथे ना। दरबार जाय राजा, लेकिन रानी बइठ के रोवत रहय। हाँ, रोज के राजा करा आय अउ कहय, मोला कोनो कर लेग, देखा सुना करवा, डॉक्टर वाक्टर कर लेग, सोनोग्राफी भी करवातेन। बोलो दुर्गा मैया की। नहीं त अइगा बइगा देखा, विचार विचार, कुछ भी तरह से मोला बच्चा चाहिए। बोलो बजरंग बली की जय हो। अयोध्या के राजा का किहिस, जगह जगह देखा सुना करवाइस, कोई जगह सफलता नहीं पाइस। तब अयोध्या के सब देवता में जतका मंदिर हे, सब मंदिर में जाके जोड़ा जोड़ा नरियर चढ़ाइस। तभो ले ओकर घर लोग लइका नहीं हे। रानी कथे, अब कहाँ लेगबे मोला, अब कहाँ लेगबे? सबो देवता कर तो नरियर चढ़ा डारे, काबर नहीं आत ओकर घर लोग लइका? ब्रह्मा लिख दे एक लाइन में, का? अयोध्या के राजा निर्वंशी रही। बोलो दुर्गा मैया की जय हो। तीन पीढ़ी तक अयोध्या के राजा रानी के संतान नहीं आइस। तीन पीढ़ी, आखिरी कते हरे? दशरथ। बोलो दुर्गा मैया की जय हो। आज के कोई संतान नहीं हे, काबर? ब्रह्मा लिख दे हे का? अयोध्या के राजा निर्वंशी रही। अउ ब्रह्मा लिख दे, मतलब लिख दे। ब्रह्मा के लिखा नहीं कटे। ते जोड़ा जोड़ा का, कोरी कोरी नरियर चढ़ा। कुछ रोय रानी, रानी कहय मैं मर जाहूं, कतेक ल मैं ताना सुनहूं। पारा मोहल्ला के मन ताना देथे, निमान से जेकर बाल बच्चा नहीं आय, गोठियाथे। हाँ, आसपास के अतका साल हो गे, पूजा उजा म ओकर तीर में मत बइठे कर। का करही बिचारी, सुन, लोग लइका तोर बनाय के का, तोर बनाय के रतिस, ते हर घर में किलकारी गूंजतिस। नसीब वाला ल मिलथे संतान। बोलो दुर्गा मैया की जय हो। रोय रानी, एक दिन हक खा गे समझा, चुपे नहीं होइस, तब गुरु के दरबार चलिस राजा, चल। अब अइसे जगह लेगहूं, जेकर ले कोई खाली नहीं आय। चल, त कहाँ लेगिस? वशिष्ठ के दरबार। बोलो गुरु वशिष्ठ महाराज की जय हो। अयोध्या के गुरु हे वो। त्रेता युग के बाद रानी ला राजा संग में लेके गुरु के द्वार जात, हाँ, रोते रोते, दीवाना तेरा आया। दीवाना तेरा आया, बाबा तेरी नगरी में। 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 नजराना दिल का लाया, नजराना दिल का लाया, बाबा तेरी नगरी में। दिल का लाया, बाबा तेरी नगरी में। दीवाना तेरा आया, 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 बाबा तेरी नगरी में। बोलो सांचे दरबार की जय हो। डंडा शरण प्रणाम। हाँ, गुरु के जयकार करिन। बोलो सतगुरुदेव भगवान की जय हो।